होली है बस भैया, ए अरुण भैया, ए जय भैया, ए करता भाई हम बक्सर चला बक्सर। मन पेन हारा दे बाबा के रंग। हाय बबुआ औरतिया का कहतिया हो, अरे की बुझी बात मिला गंभीर बाए सैया जी। औरतिया बड़ा वियोग में बिया, की बुझी बात सैया जी, अरे मिला गंभीर बा, की बुझी बात तो सैया जी मिला गंभीर बा। बुझी बात तो सैया जी मिला गंभीर बा। डाली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा। डाली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा। अरे दिया हो ए राजा जी, ई रोमिंग का होला रे? रोमिंग ना तू का जानब? हाँ बताओ जल्दी जे रोमिंग होला का? तू का जान बतारू जानत हो, उनका से पूछियो ना। के करा से? तू नहीं से के करा से? ना मन भाई आज ना बतावे तो कूठा फाड़ देंगे, बर्बाद करके छोड़ देंगे। इनको मिन बंद पावे आउट गोइंग चलाता। ए राजा जी असही बीतैता फागुन मन में ही खोलता। का हो इनकमिंग बंद बावे आउट गोइंग चलाता। डाले लो तो राजा फीचा कारी ताहर हलाता। एही से भइल हमार चिंता फिकीर बा। एही से भइल हमारा चिंता फिकीर बा। डालो जनी रंग हमारा रोमिंग में शरीर बा। डालो जनी रंग हमारा रोमिंग में शरीर बा। राजा जी औरतिया कहतिया टिप टप करे तो रंग नंबर धानी। रंगवा गुलाब जनी गलिया में माली। ए अंजनी भैया, राम आंगे भैया, ए बुचुल भैया, रतन भैया हो। औरतिया बड़ा वियोग में बिया। तोरा रोमिंग बतावे के पर तो मार के कूठा बर्बाद कर दे, बर्बाद। नाती कुछ तो ऊपर बात कर, अब तू बर्बाद कर। लेके तू तो साउथिंग खान के लेके माजा मारा कर। नाती हम आज तू का पीरा जानत रहो। बर्बाद करबो करबो बर्बाद। आज भजाए दो करे जा, काल से ना जाए, आज भजाए दो। ढेर दिन पाइल बनी।
टिपी टप करब त रंग नंबर धानी दूर तनी हट राजा गाल जनी माली ए काहे रउआ मन बोला कतना ले कोही हमर मानवा अधीर बा कतना ले कोही हमर मानवा अधीर बा जानता नहीं कि तू रोमिंग में बाड़ू जब 3 महीना में तेरा वैकेंसी फेंके के बा तो तहार मजबूरी हम का जाने ए नाती तो तू के तो जनब 3 महीना में एगो किरितिया हो नहीं के गइल का देख हमारा पर्सनल मैटर में मत ढूक न तो मार के और कूठा फाड़ दे तू मार के पूठा फाड़ चाहे बर्बाद करो वैसे हमरा का करे के बा तू अपन सोचो तो हम अपन सोच ले सोचा बे अरे भारत समाज में तेरे कट्टी के सोचा बे अरे बाप रे अरे माय रे नतिया मार के तो कोक तूर डालत रे दादा दादा करबू दादा कि कतना ले कोही हमर मानवा अधीर बा रंग जनी डाली अभी रोमी में शरीर बा रंग जनी डाली हमर रोमी में शरीर बा ए बेदर्दी जी ए महेश भैया ए सुबोध मुरली भैया हो इजी खो जाता इजी और अतिया कहतिया कि कतना ले दुख अपन सुनाई इहे बताया खड़ता खेला बिना होनी कृष्णा बेदर्दी हगुआ तारे चोली ते रोमिंग में हमारे के फोन कर देला फोन कहाँ से करी बैलेंस तो में बा ना यही आला ना जाही आला कुछ नहीं के बंद हो गइल बा पैसा नाती सब तो ले जाके चपराइठा धोया होता ला अपना ना मन भाई अरे बाप रे अरे दादा रे फाड़ दे बुझलिस इहे बात तो खड़ता खेला बिना होनी कृष्णा खेसारी हगुआ तारे चोली अभी हो कहे लागल अभी तक ले तक घरे दुआर के लोग कहता ला इहो कहे लागल कर के हम अरे बाप रे नाती हो नाती कहबे नाती बर्बाद कर दे बर्बाद कर तू बंधवा के फेर में रह तू ओह ओह सब तरह के सिखौले भी मल्टी आता व्यवस्था करत नहीं तो जा करबे व्यवस्था काल तोरा भाई के बोलवा के तोरा नैहर भेजे ए नाती हम अपने से चल जा तू अपना फेर में रह चल जाइबे ते अपने से हमरा बुझाता ते खेलल खाइल हम जानल रही त बियाह ना कइले ए रहती नाती हम चल रही तो तारा के 2 महीना में छोड़ के चल गइल जाइबे छोड़ के 2 महीना में नहीं ना सब कहता संगे नाच में ना चला झुमका पहन के ना चला तो का करती है नाती जौन हमारा लागता तौन तो हरा लागता तो का करती
ते ना मनबे ना मनबे ना माने का करबो मनबे ना माने ना मनबे अरे बाप रे अरे माई रे नाती आज मारो तू आज मारा बिना जेल में बनवाए तारा के छोड़त बनवाई बे ई कला ह ए करे जा ए कला के भगवान विष्णु कैले रहले हमनी के हिंदी फिल्म के भगवान जेकरा के कहल जाला बच्चन साहब उहो ए कला के कैले रहले गोविंदा जी पृथ्वी माई ना चली दुनिया ना चला तेर कलाकार रहतीस तब न जानतीस ते तो अरे बाप रे अरे माई रे ते तो दोसरा में नाचत रही का कहीं मुआ दे बात के बाद से कहलुस तो नचावा नाती फिर जदि कैलू ए बात के जिक्रिया फिर जदि कैलू ए बात के जिक्रिया हटी जनी राजा अभी रोमिंग में शरीर बा डाली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा डाली जनी रंग हमार रोमिंग में शरीर जाए नाती मार के तो कोक